जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी मैं बनात हव, शाम के टाइम हेवय और चाउमीन बनात हव। तो एती बर टमाटर और मिर्ची विर्ची सब का प्याज वगैरह काट के रख ले। एती सोया सॉस और टमाटर सॉस और ये है मैगी मसाला और एती बर उबलात हेवय चाउमीन ह, दो पैकेट हेवय। हाँ, तो एती बर थोड़ा सा तेल डाल के मैं उबाले ला चढ़ा दिए हव। एती उबला गे, तो मैं थोड़ा पानी डाल के एला एमे रख दिए हव। पूरा मस्त तरीका से हो गे हवय। और एती बर प्याज, मिर्ची काट के दिए, फोरन दे दिए हव, डाल दे हव। तो ये मस्त भुंजात हे प्याज मिर्ची ह। और एती बर टमाटर, नमक वगैरह भी दे, नमक डाला था, टमाटर डाल ले हव। नमक डालहूँ तो जल्दी से टमाटर गल जाथे, एखर लिए दे टमाटर म नमक डाला था, है ना। ओखर बाद फिर हल्दी उल्दी, अपन घर के जो मसाला है वो डाल देथव थोड़ा से, तो टेस्ट अच्छा लगथे। और थोड़ा से सोया सॉस। एती बर बन के तैयार हो गे हे मोर चाउमीन ह। देख सकत हव अपन, कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताहा। वीडियो अच्छा लगही तो लाइक और चैनल ला